40, 40 सांप हैं। ये लाइव तस्वीरें हैं। देखो, इसमें भी सांप है। सांप है? इसमें भी सांप है। ये रसल वाइपर सारे? रसल वाइपर है, ये देखो, बहुत खतरनाक सांप है। हांडी में है। अगर इस सांप के काटने के बाद अरे! ये देखो भाई। ओ! सारे दर्शकां नै देसी पत्रकार करमू की राम राम। अर भाई देसी देख बिना ब्रेक, लाइक शेयर पै गुट्ठा टेक। फिलहाल मैं तमनै बता दूं, दुनिया का के भारत की जब बात करां, भारत का सबतै खतरनाक अर जहरीला सांप रसल वाइपर, जो कि उछळ के ऐस बणा के डस ले है अर आगला नै पाणी भी पीण कोनी देंदा। और उसके बारे में और भी जानकारी हम, स्नेक मैन सतीश इस टाइम है और इस घर के अंदर हम पहुंचे हैं अहर कुराणा, यानी कि करनाल का लगदा पानीपत, पानीपत का अहर कुराणा गाम। और आड़ै इस गोदाम में, स्टोर में एक नी, दो नी, कितने हैं सांप भाई? 40, 40 सांप हैं। बोले आया है, कौन सा है? आया मौसम सांप सपोलों का। चलो, फिलहाल आप देखो, उरान कोनी, उसमें है। सतीश भाई हैं और सतीश का भी ऐसा लगा इतना बड़ा रेस्क्यू पहली बार हो। भाई, थोड़ा पीछे। और देखो, घर में सांप पड़ रहा है और घर के खुश हो रहे हैं, बोला देने वाला जब भी देता, देता छप्पर फाड़ के। चलो सतीश भाई, राम राम आण दो। राम राम जी भाई, सारे देखण आले भाइयां नै राम राम। गले गले में होगा तो शेयर करो सारे भाई। हाँ भाई, शेयर तो इस वजह तै करनी है ना भाई, बरसात का मौसम है, कच्चा मौसम है। हाँ। इब मन्नै हर रोज सूचना मिलण लाग रही भाई, आज पानीपत डेथ होगी, आज करनाल होगी। हाँ। इब मैं उरै सांप ढूंढ रहा था ना, जब भी एक भाई कहा था कि भाई बंजारे थे, उनका काट गया, एक ही परिवार में तीन आदमियां के। हाँ, देखो, कैथल में भी, कैथल में 9 दिन में होश में आया उन्नै दिल्ली तै। 9 दिन में छुट्टी मिली है। चलो, सावधानी बताऊंगे सतीश भाई के लिए। और इतना बड़ा रेस्क्यू आपका पहला होया भाई, 40 सांप जैसी। सावधानी तो इननै कर राखी भाई, मेरी वीडियो देख देख नै, देखिए लकीर बना राखी भाई, सांप जड़ों को लिकड़ेंगे, चाले फिरेंगे, ये पहला ही बनाए पाए। चलो, बोल शंकर भगवान की। आ जाओ भाई, शुरू। प्राकृतिक आपदा तो वो जीरकपुर डबो राख्या है, किश्ती चाल रहा है। अच्छा। हाँ, डेरा बस हो गया, इसे का कनेक्टर है ये? मेरा कर दिया, इंस्टा ऑन कर दिया मैंने, फ्लाइट मोड ऑन। चलो, इब आप है नहीं, इब तो हमनै सांपां की मुंह दिखाई करवावांगे। चलो, आज करो जी शुरू। भाई, सबतै पहले तो वो सांप दिखा दे जो हमने सर्च कर लिए हैं। कर लिए। और उरा हमनै राहत होगी, क्योंकि सांप या जो मादा है ना, हाँ। इतने बच्चे दे दे, इतने बच्चे दे दे कि घर में सांप ही सांप हो जाए। अच्छा। जैसे आप, तब मेरी बात हुई थी, आप खान पर सपोले। हाँ, खान पर 1 घंटा पहले हमने आप खान पर देखे थे। हाँ, हाँ। तो आप बोले, मेरा भी वही रूट है। बिल्कुल। तो या 40 तक बच्चे दे दे। दिखाओ जी। हाँ। तो तस्वीरां पे इस टाइम आप देखोगे, और भाई सावधानी के लिए इन्हें एक लक्ष्मण रेखा खींची गई है, और इस गोदाम के अंदर, स्टोर। इस स्टोर के अंदर, हाँ सॉरी, इस स्टोर के अंदर भारत का सबतै खतरनाक सांप रसल वाइपर जो उछळ के ऐस बणा के, ऐस बणा के जी, और मादा भी है ना इसकी, मादा भी बड़ी खतरनाक हुआ है और काफी बड़ा, लोग इसनै अजगर समझ लिया। अच्छा, अच्छा। लेकिन अजगर नहीं होता, अजगर जैसा आकार होवे, डिजाइन होवे, और हमने देखे हैं। और कुछ बच्चे के निशान इसके नीचे। लो भाई। हाँ, तो देखें, पहले तो जो बिल्कुल सामने है, वो आपने दिखा दिया। चलो, आ जाओ। इस हांडी में देख लो भाई। हांडी में सांप? हांडी में सांप है। अच्छा। हाँ, कई बार है ना। देखिए, मैं बताता रही है। ये लाइव तस्वीरें हैं। देखो, इसमें भी सांप है। सांप है? इसमें भी सांप है। ये रसल वाइपर सारे? रसल वाइपर है, ये देख लो। बहुत खतरनाक सांप है। हांडी में है। अगर इस सांप के काटने के बाद चलो, 1400 लोग लाइव जुड़ रहे हैं भाई। और सुनो, फिलहाल सतीश भाई एक कष्ट कर दे, सांपां नै रेंज में लिया। रेंज में? रेंज में लिया भाई। चलो। आ जाओ भाई, आ जाओ, रेंज में लिया सांपां नै। भाई, तुम ज्यादा भीड़ ना करो। और उनको मैं तेरा एक बार देख ले, ले भाई, मुंह दिखाई करवा दे इनकी भी। बस हो गया राजीव, तुम, हैं? ये बच कर यो न्यू का आगरा, जितना छोटा उतना खोटा। ठीक है? Russell viper. Russell viper, भाई दूर हो लो, न्यू नहीं देख। अरे इस घर में एक नहीं, दो नहीं, 40 सांप। हाँ, बस दूर रह। भाई, अब बारिश भी है ना, गेला तो भीजणा और गेला ही सांप टोणे। और भाई, हाँ, जड़ में। सामण का टाइम हो भाई। और भाई, यो है खतरनाक सांप। ये तो तुम्हें छोटा है, ये सांप पकड़ी। यो जी। लुक इसके अजगर पर की है। हाँ, ये देखो, ये देखो। वो काम हो गया, बोले खोदा पाड़ लिकड़ी चूहिया, और यो लड़चे तो। बहुत खतरनाक है, चूहिया ना समझो इसनै। हाँ। इसके दांत बहुत बड़े हैं। अच्छा। और बहुत खतरनाक सांप है। ये देखो, खतरनाक है। गेली कूद का आया नी ऊपर हाथ पे। ऐस बना के लड़ाई हो? हाँ, ऐस बना के लड़ाई जी, और सीटी जैसी आवाज निकाले। अच्छा, हाँ। मेरा काट रहा आवाज तेरी। तो सपोलिए। एक तो ये हो गया जी, और चलो। निकालना ल्यावां, इन्हें डाल दिया। डालो भाई। और औरां नै ल्यावां। बोल शंकर भगवान की। ओ चलो बोलो, सही है, ऐस बनाओ जी तो। ऐस बनावा है। उछळ का ही डंक मारा यूं। इस टाइम तो इसके जाडा चढ़ रहा दिखा है। हाँ, देखो, उछल के मारा नहीं, उछला है यूं, ये देखो। ये देखो। ये देखो। काटण लग रहा है ना, ये देखो। ये इस टाइम देख रहे हो भाई, ये रसल वाइपर है, अजगर बरगी इसकी लुक है, शेप है। हाँ। और कितनी लंबाई चौड़ाई चली जावे इसकी? इससे तो जी अजगर जैसा ही दिखेगा अपने जब बड़ा हो जाएगा। कै फुट तक चले जाओ भाई? ये जी 5 फुट तक तो हमने पकड़ा है। ये तो झोला बड़ा पड़ गया, सांप छोटा पड़ गया भाई। कोई बात नहीं। सारे खड़े हो गए। और तो नहीं इसमें देखियो। ले भाई, आड़े ले अंदर सतीश भाई। चलो अंदर जाके, सतीश का रेस्क्यू जारी है। और इसके लिए सतीश भाई को नहीं, ना तो ब्लेड मारना चाहिए भाई, इसके काटे पाछै ना फंदा लाना चाहिए। खामखा जल्दबाजी में कई बार आपां न्यू सोचां भई जहर निपाल लें और वो कर लें। क्या करना चाहिए सतीश भाई इसमें? भाई, जितना जल्दी हो सके समय बचाए, इसके काटे के सिर्फ एक इलाज है, इंजेक्शन लगाएं। भाई। जो सांप के जहर के इंजेक्शन हो ना, वही लगाएं। और ले भाई, जखीरा। जखीरा। लो भाई, क्या है ये? गिनते रहियो भाई। ये वही है, बोला रतर की बीमारी है। ये सीधा न्यू पूछेंगे अगले ने। बेटा, मन्नै भी दे दे थोड़ी सी बाहर। ये कै कै दिन के हो रहे सतीश भाई? ये भाई 1 दिन के भी हो सके हैं, 2 दिन के भी हो सके हैं। अच्छा, एक दो दिन में? हाँ, 1 दिन के या 2 दिन के हो सके हैं। अरे, पता नहीं, मतलब, फन ठाणे शुरू कर दिए। बस ये नहीं, इसमें तो लिकड़न की जगह नहीं पाई, नहीं तो किसी पत्थर तले, दरज दरार के तले नीचे छुप जाते हैं। दिख रहे हैं। ले भाई, नजदीक ले जा मोहित। नजदीक पे है, सदै मेरा हाथ का नहीं। ना, ना, ना। देखो भाई, एक, दो, तीन, चार हैं, और एक दे लिया उसमें करोड़ में। धर भाई सतीश ने भी, इब आण दे। ले भाई, मंजीत। इबे सिलसिला जारी है भाई, सिलसिला जारी है। चार और एक पाँच आ लिए। और कितने का भाई? हाँ, कोई बात नहीं। दस्ताना पहन रखा है सतीश ने भी, क्योंकि भारत का सबसे खतरनाक रसल वाइपर है जी, रसल वाइपर है। मन्नै सतीश को इतना सावधानी तै रेस्क्यू करते हुए पहली बार देखा भाई। वो होया करे ना कि भाई काटड़ू बाछड़ू, हाँ। काटड़ू बाछड़ू की तरह भी तो सुस्त है। 2 दिन बाद देखियो फिर। अच्छा। हाँ, हालांकि हमने इनको जंगल में छोड़ देना है। हाँ, हाँ। 2 दिन में तो इनकी एक्टिविटी बहुत तेज हो जाएंगे। Our new कह रहा भाई, सांप का के छोटा और के बड़ा। ये देखो भाई, और ले सतीश भाई। हाँ, देख। चिमड़ा है हाथ का। चल, पाँच आ लिए भाई, ये कुलड़ी खाली होंदी रहेंगी। और आप ये देखो, चमासा का टेम, सामण का वो है भाई, यूं ध्यान रखो। इब देखो भाई। ले भाई, एक जना छतरी पकड़ो। छतरी पकड़ भाई। बारिश थोड़ी तंग कर रही है भाई आज हमने। छतरी ऊपर कर ले। छतरी ऊपर कर ले। भाई, पीछे रहे। इसमें भी है। नहीं, इसमें नहीं। चलो, फिलहाल रेस्क्यू जारी है। और भाई, जुकर ईडी की रेड पड़्या करे नी, न्यू सतीश ने रेड मार रखी है ईडी आले की ढाल। ईडी आले तो नोट काढ़े ना, यू सांप काढ़े भाई, फर्क इतना है। क्यों सतीश? हाँ जी, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल। अजगर जैसी शेप का रसल वाइपर भारत का सबसे खतरनाक जहरीला सांप है। और एस बना के और उछल के डंक मारने यू सांप है। चमासा में भाई न्यू देखो, कई बार न्यू सोच रहा हूँ क्यूकर हो गए। चमासा में तो सांप मिलना स्वाभाविक है, लेकिन आप सावधानी रखो, कोई घटना नहीं घट जाए। इसके लिए आप सतीश भाई से संपर्क करो, 92530, कितना सतीश भाई? 92? अपना भाई नंबर तो है 9255130130। लेकिन अपना यूट्यूब पे जो चैनल है उसका नाम है स्नेक मैन हरियाणा, उसमें हम हर रोज बतावें, क्योंकि इन्होंने भी हमारा चैनल देख के ही हमें फोन करया था। बिल्कुल, बिल्कुल। चैनल पे तो नंबर काढ़या और फिर कहा भाई म्हारे हर रोज इस तरह बच्चे। एक भाई तो उरे पट्टी बांध्या फिरे था, मैंने खुलवाई। अच्छा। काला काला फुलका पड़ रहा उसका, मैं न्यू बोला यार, मन्नै तो इसा लगा, मैं उरे माटी गेरूं था, कदे बुड़का भर लिया हो। माना भाई चोट का निशान है, जब पट्टी खुलवाई मैंने। पट्टी की क्यों बांधनी चाहिए, ब्लेडा क्यों मारना चाहिए? ये हीमोटॉक्सिक है जी, इसमें खून क्लॉट हो जाए, ब्लड क्लॉट हो जाए, अच्छा, अच्छा। तो उसमें थक्के बन जाए। क्या करना चाहिए? और जो जहाँ हमने बंध लगा दिया ना, फिर उस बंध आगे की जो जगह है ना, उसने नया खून नहीं मिला तो फिर वो गैंग्रीन हो जाएगी। बड़ा रसल वाइपर का काटण में, छोटा में भी अंतर है क्या? हाँ, या तो है जी, डोज का फर्क है। डोज। उसमें जहर की मात्रा ज्यादा, उसकी विष ग्रंथि बड़ी होगी। एक तो 50 mg, एक 500 mg। हाँ, ये तो है। भाई, ताम उरां देखे जो पाछे सांप लिकड़ जाएंगे। देखे जाओ ना, पैरा पर आओ। वहाँ पैरा देखे, एक आधा बड़ गया नहीं किसी का लोअर के भीतर। उछलन का बताण जो भी कोनी भाई, कड़ै बड़ गया हो। ध्यान रखो भाई। हैं? निशान हो रहे हैं। निशान है? ये तो हट के देख ले भाई, पाँच तो पा लिए भाई, और न्यू सुण माइए लगभग 40 के लगभग, क्योंकि एक बार जब मादा सांप ब्याह है यार, रसल वाइपर जब अंडे देवे है, तो कितने अंडे हैं एक बारी में? ये अंडे नहीं देती जी। और? अंडे देती होती तो अलग-अलग निकल जाते। अच्छा। ये तो एक ही जगह सारे बच्चे ने सीधे डायरेक्ट जन्म देवे। सांप एंट्री आता है धरती पे सांप। अस्किल वाइपर भी और रसल वाइपर भी दोनों डायरेक्ट बच्चे देवे। अंडा फॉर्म नहीं है। ये अंडा इसका पेट में ही बन लिया है। अच्छा। इसके पेट में तो जब निकलेगा तो बच्चा ही निकलेगा, ये अंडे नहीं देते। ये तो खास बात है इस प्रजाति की। ओए हो, रसल वाइपर की है। रसल वाइपर की। देखो भाई, वैसे तो न्यू सुण में आई थी, सांप जो है ना, हाँ। वो अंडा प्रणाली तो सरीसृप है, रेंगने वाले जीव हैं। हाँ। और जो रेंगने वाले जीव होंगे वो अंडे ही देंगे। हाँ। लेकिन हमने देखा जी, ये हमारे पास लाइव वीडियो भी आई है इसकी बच्चे देती हुई। अभी मैं देखा था, मैंने 2 दिन पहले भी एक वीडियो आई थी मेरे पास बच्चे देते हुए। मोबाइल में चेक भी कर ले भाई, आवाज में। हाँ, खोल ले भाई, इतना संसार क्रांति खोल के दिखा रहा था हम तो। एक बात है भाई, सारे बादल खोल दे चंदे। इसी वीडियो बनाओगे तो हमें क्या सपोलिया चढ़ गया नहीं किते, झाड़ा लेने होगे तो गोज कर पाओगा सांप। भाई, बच्चे पुराने। चेक कर लो भाई, चला के एक बार खोल रहे संसार क्रांति। कदे आड़ा हुआ जोर ला रहे हो। सर्च करे हमने ओड़ा भी, थोड़ी सी। अच्छा। पैड़ ओड़ा भी पाई थी। चलो भाई, आ जाओ, आ जा भाई रे, रेंज वाला टावर के लिए चलो भाई। आड़े भी है। मेरा नहीं, मैं तो छत पे जूते। आई मुकार से इसकी में भाई। ये देखो, ये निशान है, उनके चलन के निशान है। अच्छा, आप न्यू पाउडर घेर दो। हाँ, ये पाउडर इन नहीं घेरा था, यू, ये निशान देख के ही। ये देखो, एक एक जगह। हैं? वो देखो, वो देखो सामने। अरे? ये देखो भाई। ओ! ओ बोला सिरे सिर पिटिए खड़का के तोड़, ये रे, गिणो भाई, चार, पाँच हो लिए। मुंह खेलने वाला है, 28, गिणिए भाई, गिणिए सतीश कितनी, गिणो भाई। मंजीत, ठेला ले, उन्हें कही यार, ठेले वाले ने भीतर आओ। रेंज वाले, आजा भाई, आजा, आजा, पागे, पागे। ईडी की रेड, सतीश की रेड में पागे भाई, रसल वाइपर। और ये ऐसी, मतलब, मैंने पहली बार सुन रहा हूँ भाई, ये ठंड भी है ना, ठंड की वजह से भी। ये 2 दिन के हैं? हाँ, 1 दिन के भी उसका, 2 दिन के भी उसका, 2 दिन के हो। अच्छा, सांप के फॉर्मेट में हो बैरी तो अंडा नहीं होता है। ये बच्चे ही देवे, डायरेक्ट बच्चे ही जन्म देवे इसकी माता। देख भाई, देख, देख। अरे भाई, झोला ना खोल दे तू यू। ये झोला। ये देखो, ये देखो, ये हमारा निशान है। फेसबुक खोल। अरे, फेसबुक खोल के दे दे। एक बार ये हमारा निशान है, घूम। देख ले, आवाज आ रही है क्या? गिणिए भाई सतीश ने, काढ़िए। देख रहे हैं, ये निशान रहे। अच्छा, अच्छा। सतीश भाई, काढ़िए ना, थम रोल नंबर 1, रोल नंबर 5 तक हो लिए, रोल नंबर 6 शुरू होगा, रोल नंबर मुंडी ठा रहे हैं पूरे। मुंडी ठा रहे, रोल नंबर 6। ये तो ये 1 के 2 दिन के हैं भाई, जाते हैं। हाँ, रोल नंबर 6, चल भाई। 6 रोल नंबर का दिन। रोल नंबर 6। उल्टा काम कर देने को। ना चिंता ना कर तू। ये देख, ये उनका एक्टिव है। ये पेशाब करने लग रहे हैं। ठंड में कोनी है, वो ये गर्मी में है, थोड़ी गर्माहट में। हैं? चल रहा है। हाँ, 3400 लोग लाइव जुड़ रहे हैं। मेरा पता नहीं हो रहा, अटक रहा था। तो भाई, 6, 7, ये देखो। सतीश भाई, थोड़ा तक स्पीड बढ़ाइए। लो जी। एक आधा इसका चलो, दे जूता में नहीं पड़ जाओगे। हाँ, ये देखो भाई, हाल चल भाई, बस। और भाई, जब इसकी माँ, इनकी माँ पावेगी नहीं, फिर देखियो किस तरह सीटी मारेगी। वह देखियो इसकी माँ की, जिस तरह कुकर सीटी मारा करे ना। इसकी माँ पे है कि पेंडिंग? भाई, उरे पास के सारी सर्च करेंगे। ट्रेलर है, पिक्चर पे बाकी है। हाँ। ये तो ट्रेलर है भाई, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त। अजगर जैसी शेप की इनकी माँ भी पाओगी। और बहुत ही खतरनाक सांप है, डेंजरस। ओए होए। अच्छा, यो भी जे एक बार सतीश ने और बता, जो 1 दिन का सांप है, यो 2 दिन का है, हाँ। तो यो भी जे लड़ जे, तो यो भी खतरनाक है। यो भी खतरनाक है जी। बस थोड़ा वाइल्ड लाइफ के एक्ट है, नहीं तो मैं इसका मुंह खोल के इसके दांत भी दिखा देंदा। अच्छा। हाँ। क्या हो गए भाई? 7 हो गए? 7, 8, 9, 10 हो गए भाई। ये तीन है। रोल नंबर 8। हाँ भाई, तेरा इसका धोखा बन गया था, मेरे मुंह सांप लटक गया, बैठ दो। मैं, देखिए, ये तो मैं इसका धोखा मान के मैं सांप आ गया, अरे भी भाई। 8 हो गया, 9 और 10, ये दोनों इकट्ठे डाले भाई। सतीश बहुत, ओए, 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 ओए। सतीश बहुत लग, एक क्या होगा? चिपट जाएगा, चिपट जाएगा। अच्छा, उनका रहेगा तो अड़बदी आ रहा है, यो अड़बदिया में है। अड़बदी तो सारे बेंच पे ही बैठा करे। आहो, यो तो नु है, मैं नहीं स्कूल में जांदा, चाहे कितना धक्का कर लो, मैं नहीं जांदा स्कूल में। हाँ, तम नु समझ रहे होगे, चाहे 1 दिन का हो, चाहे 2 दिन का हो। ये देखो, इस लो भाई, देखो अजगर पर किसे बचमो, देखो, दोनों फुर्तीले हैं। ये इनका पहला जाना। दर सतीश भाई। चलो भाई, +2, ये तो मने चला गया, मैट्रिक मारेंगे। आईटीआई वाला है ये तो देख। ओ, तेरे कितना बड़ा टक मारे, देख, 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 देखो भाई, ध्यान ते रही, ध्यान ते देखो। नहीं, वो एक्टिव है। देखियो, देखो भाई। मैं कौन था, ये एक्टिव सतीश भाई, धरो इसने। रोल नंबर 9 कर दे भाई। रोल नंबर 9। बोले, रोल नंबर 9 उठ गया मेरा 6। Roll number 10। ये बेटा सोए में 40 लिकड़ेंगे पूरे दे, क्योंकि एक बारी में कितने देवे यार? 40, 42। अच्छा, दिखाइए, दिखाइए, दिखाइए। दिखाइए। भाई, तो अगले गिनिए। बोले, ला रहे तो और गिन लिए भाई। आ जाओ भाई, इब इनकी माँ ने टोवांगे भाई। इनकी माँ ने, इनके भाई ने। भाई भी ये पूरी रिश्तेदारी इकट्ठी हो रही है। अच्छा, सगे भाई, चाचा ताऊ आंगे। सगे चाचा ताऊ आंगे। सतीश भाई, देख, तो ले भाई। सतीश भाई। एलईडी दी है, मोनू एलईडी, बड़ी एलईडी। आवे कि मैं समझ में बात। भाई, नेटवर्क आले के रही है। खड़ा हो, टावर में। टावर। भाई, तू यार, तेरे तो एक ड्यूटी दी थी भाई, नहीं पूरी करे तू। भाई, इसकी एक बड़ा सीन आने दे भाई, भाई। भाई, ये तो इतना डरपोक आदमी तो नहीं दे दिया मोबाइल। ब्याह को नहीं रहती किसका? ब्याह हो लिया? ये तो जाए तो डर रहा है, तो रंडा ऐसे ले रहा हूँ। भीड़ ना करो रे, भीड़। भीड़ ना करो भाई, नेटवर्क बोल जगह। ओड़े ही रहिए बस तू। डरा ना, तू चिंता ना करे। आ जा। भाई, ईब अभियान चल रहा है, रोल नंबर 10 तक आ लिए हैं। और सतीश भाई ने दावा करा, एक बार में 40 ते 42 सपोले आवे लिकड़ के बाहर। भाई, या बच्चे देख रहे जून जुलाई में। यो है वो जून जुलाई फिर। करेंट के भी बच्चे लिकड़ने लग रहे, लाडू ऐसा पकड़े थे हमने कई करेंट के बच्चे बाथरूम में थे, रोज बाथरूम की जाली में आवे थे। और भाई, कोबरा के भी लिकड़ने शुरू कर देंगे। चलो, ये भाई, 10 तो लिए पैर, सतीश को 40 सपोलिए हैं, सपोलिए। 40 प्लस एक, उसकी माँ भी। 41। हाँ, 41। 41 कह लो, 41 कह लो। लबाड़ का हो लिया पूरा रेस्क्यू। हाँ, उड़े उसमें। खोर खार देख ले। आ जा रे। खोर खार देख्या रे सतीश भाई। सतीश भाई, इब तो तन्ने मुकार भी आने लगी होगी। हैं? अब यार सांप आए ना मुसक। हैं? हाँ। अरे, अरे, कन्हैया। एक कन्हैया लूंगा भी आएगी। अरे भाई, थम, एक बात है, किसे घर में एक सांप भी लिकड़ा नहीं, हाय सांप, हाय सांप, ये मर रहे बेटे, देख सारे हंसे हैं। हैं, तो राजी हो रहे सारे तुम्हारे। भाई, ये तो हमारा तजुर्बा है। भीतर कौन जरूरत इसकी? हाँ। हैं, करमू भाई? हाँ भाई। ये तो हमारा तजुर्बा है। आगे सांप वाले घर में सांप आगले ने चिंता हो रही, लोगों के लिए तमाशा हो रहा। कल हम मध्याना गए थे, थोड़ा भी नहीं हुआ था। हम तो गोसे कटवान लाग रहे और बारने आगे भीड़ हो रही और वहाँ हंसन लाग गए, बोले, "वो सांप आ रहा।" जो पिकनिक पै रहे। ये पटड़ो तले देखिए भाई, कि मैं होता। ध्यान से देखिए, कुछ नहीं मिला यार। ओए, हटाओ दे। हाँ रे, देखो, ओ, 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 दूर, दूर, दूर। आड़े उम्र में। ये बंद रहा, तेरे का नहीं है, गुरकी का। भाई, थोड़ा दूर दूर हो जाए, रेस्क्यू करने दो, सतीश ने दिक्कत आओगी नहीं तो। भाई, बेरा के पाछे रहियो, नहीं तो सवारी अपने सामान की खुद जिम्मेवार होगी। हाँ, सही, सही, क्योंकि बाहर ही रहियो भाई। हाँ, सही, सही, मैं संकट हो जा रहा भाई। क्योंकि हमने पता है सांप कितना खतरनाक है। चलो भाई, 10 तो पा लिए हैं और भाई पूरे 31 और सांप लिकड़ेंगे भाई। नुका भाई एक बारी में जी रसल वाइपर, मादा रसल वाइपर जब जन्म देवे है तो 40 के लगभग की संख्या में सपोलिए बाहर आवे हैं, अंडा फॉर्म में नहीं, सपोलिया फॉर्म में। और ये एक एक दो दो दिन के हैं। हाँ भाई, 10 तो पहले रोल नंबर 10 तक। क्या कहना चाहोगे भाई? बस जी, बहुत ज्यादा पान लग रहा है। कौन सा का करेगी? ये तो जी जिसका घर वो है ही नहीं आड़े। अमेरिका जा रहा जी। गाड़ी में भी सांप है। चार पांच आदमी। गाड़ी मोटे मोटे सांप। अच्छा। चार पांच आदमी है उरे जिम्मेदार जी ने मेरे तक फोन करया था, बुलाए थे। यू अब भाई इसके घर में सांप पड़ रहा था भाई। हाँ, इनका घर। देख क्यों हंसन लाग रहा है। हाँ बेटे मौज होगी। ओ देखो यार। हाँ बेटे मौज आजा भाई, आगे आजा। आजा भाई। यू आ गया। वाह वाह, शुभकामना भाई, शुभकामनाएं भाई, हैं? घर में 40 सांप आए हैं, वेलकम करते हैं, धन्यवाद देते हैं उनका, उनको धन्यवाद भाई। धन्यवाद। बोल शंकर भगवान की जय हो। ये तो इसनो करे, करमू गेल बात कर ले, इतने मैं टोऊं, और उनकी माँ पहनते किलकी मारूंगा, गेल भाज जाइए। भाई टो ले, फिर वहाँ पान देने का सीन दिखा दो मरते भी। चलो टो ले भाई, टो ले एक बार। चलो फिलहाल आ जाओ भाई। भाई, थमने कुकर बेरा पट्या था भाई, सांप सूप पट रहे हैं? तो सुबह देख्या था जी मैंने। अच्छा, अच्छा। एक देख्या। आवाज वूज भी आई थी रात में, सीटी बाजी थी? ना, कोनी बाजी सीटी साटी। अच्छा, अच्छा। सीटी तो बाज जाती थी, दूर हो जाता तो कोई सा। गड़ गया, गड़ गया इसका। सीटी तो फिर तेरी आवाज है रे। हाँ, गड़ गया। तेरा गड़ रहा है? ना, गड्या कोनी। चलो, जितने भी दर्शक लाइव जुड़ रहे हैं, लगभग 4000 दर्शक हमारे साथ लाइव जुड़ रहे हैं, गेला गेला शेयर करते रहो भाई। और सतीश भाई का रेस्क्यू जारी है, तो 10 लिए पै, और मीडिया के इतिहास में पहली बार एक साथ 41 सांप आप कैमरा पर देखोगे, और रसल वाइपर ऐस बनाकर उछल के डसे है। अरे, सर, सर, सर। बनेगी बात से सतीश भाई किते? बनेगी तो न्यू भाई, मैं एक बात बता दूं, सांप मैं टोहण लाग रहा, बड़ी जल्दी टोह भी दूंगा। पर भाई, इस सांप के कांटे पे जो भी भाई मेरी या वीडियो देख रहा ना, ना तो बंद लगाइयो और ना चीरा मारियो, नहीं तो एक भरम है, अगर भाई सांप काट गया और जहर चुसवा आया वहाँ, भाई जहर उसका चूसा जाए जिसके पाणी आला सांप काट गया, जिसका पीला सांप काट गया, वो भी हम तो इसमें सतीश करना क्या चाहिए भाई? इसमें तो जी सांप के जहर के इंजेक्शन होवे, एंटीडोट होवे, सीरम होवे, जिसने एंटी स्नेक वेनम सीरम बोल्या करें, चलो। वो लगाएं जी। और जो किसी भाई ने लेट कर दिया ना, इतने ये बच्चे हैं छोटे छोटे, ज्यादा थोड़े से मासूम दिख रहे हैं, बच्चा तो वही मासूम है, हाँ। चाहे किसी चीज का हो। जब ये थोड़े से 10-20 दिन के हो जाएंगे ना, किस तरह उछलेंगे, किस तरह काटेंगे, इनका जंप अलग ही चीज है। बहुत जिम्नास्टिक का जंप भी फेल है इनका आगे। हाँ, करो ना भाई साहब शुरुआत। और एक और जानकारी है भाई, मैं इब टोह दूंगा। भाई, ज्यादातर सांप पकड़ने वाले कोबरा तै नहीं मरदे, कॉमन क्रेट तै नहीं मरदे, इस सांप तै मरे। क्योंकि मेरी टोंग है, बड़ी लंबी टोंग है, मैं हम दूर तै भी उसने ठावे ना, वो उछल के हाथ पे आ जाए, इतना जंप है इसका, नीचे तै जमीन में तै उछल के। एक और सांप था, बड़ा फुर्तीला था, उसने मेरी आंख पे ही काट गया था 10-15 दिन पहले। लड़न तै पहले सीटी मारा करे, वो सीटी मारा करे? जब छेड़ा, जब सीटी मारा करे। अरे, ये सीटी मारण लग रहे, बेरा के, अरे माँ, तू कड़ा है, टोह दे भाई इनकी माँ ने। ये इनका जी को लग रहा इनकी माँ ना। तो ये हुई। सतीश भाई, सतीश भाई बिन बालकां की माँ ना टोहवैगा भाई, 40 बालकां की माँ है। पाछे देख लो, देखो भाई, बनेगी बात सी। ये क्या लिए थे भाई? एक बार भाई चला के देखियो रे, ठीक चल जाएगी। इसमें तो अटक रहे हैं। हाँ, 3.5। चलो, इब इनकी माँ जब पहुंचे तो कैमरा पे दिखेगी बात हमने। 10 तक तो आ लिए। एक बात है भाई। माँ की पैड़ पै गई है। माँ की पैड़ पै गई। बालको, उरा ले भाई इन बालकां ने। बालको, दिक्कत ना मानो, थारी माँ भी तक तो रह जाओगी। और इनको बाइज्जत, देखो बाइज्जत इनको जंगल के अंदर छोड़ दिया जाओगा। आज दिखाऊंगा। बाकी भाई, कैमरा भी इतना सका है, ना, रेंज चली जाओगी भाई। रेंज चली जाओगी। हाँ, वो जूम करते उठते। ये दिखा दूं आपको। दिख गई, पैड़ दिख गई। ये देख कितनी चौड़ी पैड़ है ये। ओए होए। वो उसका बच्चे देने के दौरान ये मटके पे चढ़ी और जब वो मटके में पड़े हो सांप। हाँ। ये उसका ना। अरे ये आमतौर पर जिस तरह बच्चे कूण में खोज रहे हैं, कड़े क्यों कर दे? हाँ, दरार दरार में भी बड़ जाए। अब कोई सांप मटके में गिर गया ना, मटके की शेप ऊपर तक इस तरह गोलाई में, वो निकल नहीं पाता, ऊपर चढ़ा फिर वापस गिर जाए। देखिए सतीश भाई, बनेगी बात। बैटरी दे दो, काली बैटरी दे दो। ठीक लिया। भाई, ये रुक, हमारा नुका मारी, बोले मारी, तू कड़े गई। कौन बनी बात? तो आगे न्यू के न्यू हार मानने वाले थोड़ा, हाँ, हाँ। हाँ। भाई, जुड़े रहो दर्शकों, जाइयो ना किते। सामण का महीना है, बाबा भोलेनाथ के दर्शन होने लग रहे थे हमने, और क्या चीज? बच्चे की डालियां गुड़ लिया चल रहा है, ये भी तो, हाँ। चल रहा है। ये और सही बात है, दो ही दिन के नू तो तक ठाण लगे फन। बिल्कुल, बिल्कुल। दांत काटण खातर खोला। ओड़ा के, चलो भाई, चलो देखो। हैं? ले भाई, ले के लग ले। कै मिनट का हो गया रे? कौन बनी बात? भाई, बात की तो न्यू है दोस्तों, भाई इतना ना बात बन दिया, हम भी नहीं जानते। चाहे एक वीडियो और करमू की बनानी पड़ जियो, करमू बेशक चला जाइयो, हम नहीं जानते, आज उरी रुकांगे। ना, ना, हम भी उसने भाई बात है, इतना म्हारे भी तो तसल्ली को नहीं होवे। उरे, उरे। हमने तो उसकी माँ देखनी है। सारे भीज लिया, कोई बात नहीं। और कपड़े रे गाड़ी में, हम भी वाई बात है, घर तक बिस्तर बोरिया लेकर चला। चलो, फिलहाल हम रेस्क्यू जारी रखांगे और कितनी देर की होगी रचे तो पार्ट 2 ले आवांगे। हाँ, पार्ट 2 ले आइयो। 23-24। हाँ, पार्ट 2 आओगा भाई थोड़ी देर में। और भाई सतीश ने थोड़ा एरिया ज्यादा है।